कारण कि बात तो बहुत भइजन लू, लेकिन तोहरा के देखेला बिना जियरा तरसता। तो ई घूंघट काहे के तनले बड़ू? आगे जब साथे रहे के बा तब तनी हम देख लेती तब मन जन बा तवन शांत हो जाइत बा। छोड़ी अरे तनी घूंघटवा ताने द। ई शादी ब्याह ना हटे, एकरा में माने कौन कौन पत्नी पति से लजाई हो? तू जितना लजा ताड़ू। चेहरा देख के का करब? अरे का ना करब? देखा शादी ब्याह कोनो माटी खिलौना ना ह, ई कोनो बाजारू चीज ना ह कि आज किने निकाल फोड़ दिया, निकाल खेला निकालो ओकरा के बिगाड़ देने। बुझाता शादी ब्याह मरते दम तक जन्मों जन्म के रिश्ता हटे ना। देखी शादी क के रोज हम खुश नहीं क्यों? अरे खुश होकर चाहे बेखुश होकर ठीक बा, लेकिन जब शादी हो गई बाटे तो अब तो रह के परिसाथ में ना तारा सदिए करे के ना चाहत रहे। अरे बात के समझल करी, हम केहू और से प्यार करने रोज से ना करी ना। अरे तोर प्यार कर लू तो ई बात बतावे के ना चाहिए। प्यार कोनो खिलवाड़ हटे? शादी ना भई रही जितना हमारा से प्यार कर नु उतना रोज ना कर पाई। काहे ना कर पाई? ऐसा बात नहीं बाटे कि रोज हमरा से प्यार करने बाकी रोज हम दिल से प्यार ना करी ना। देखा ऐसे ई कुल ना चलेला प्यार मोहब्बत में। शादी ब्याह कोनो अथु ना हटे, बुझा गइल? देखिए जो ना हम प्यार कली बनी ना ओकरा खातिर हमर दिल धड़कत रहता हमेशा। रौरा फिर आइल बन त का पर हमर ध्यान ओकरे फिरी बा, शरीर रौरा फिरी बा के ध्यान ओकरे फिरी बा। तो मानी चाहे नत मानी। अरे कैसे हो सकेला? जब हम तारा से शादी कैनी, अपन जीवन साथी बनौनी, तो दूसरा खातिर काहे धड़की? हमार धड़कता हम ओकरे फिरी रहम ओकरे फिरी जाई ना। ऐसे ना हो सकेला। ऐसे तू करबू बहुत मानी खराब काम बा ना कि शादी ब्याह हमारा से भइल। आ प्रेमी के तो वजह भुला जाला कि जहाँ पति सिंदूर डाल देला। ये काम रौरा खातिर खराब बा पर हमरा खातिर बहुत बढ़िया बा काम। नहीं तू बहुत गलती सोचले बड़ू, बुझा गइल? आ जब शादी कैले बन तो हम अपन बना के रखब। हमार अरमान बा दिल में। अब बताओ कैसे तार के हम छोड़ दी? बताओ। छोड़े के पड़ी रहो ना, ऐसे ना हो सकेला। उ जे के बाड़ू के तू भूला जा, ओके तू भूला सकेलू, हम तारा के ना भूला सकेना, ओके तू भूला जा। देखिए हम बात के समझल करी ठीक बटे। यही से हम घरे जाए से पहले रौरा के बताता नहीं कि हम कोई और से प्यार करने रोज से ना। ना देखा ई ना हो सकेला। हम तारा से शादी न करे बानी, प्यार के हम नहीं मानत कि तू प्यार कैले बड़ू। हम शादी जब कैले बन तारा से हम अपन बना के न छोड़ब तारा के। हम जब तो हमार पत्नी बन चुकलू और फिर भी तू आशिके के प्यार के बात करत हमरा। अरे हम तारा के कैसे छोड़ दी? बताओ तो। शादी में कोनो खिलवाड़ चीज हटे? ना मानब। अब कैसे मानी? माने ई बताओ तो जब शादी कैले बनते एकर में हमर हक न तारा पे बनता, तारा दिल पर तारा मन पर हमर कब्जा बाटे। हम कहते मानम कि ना मानम? हम ना मानब। जब शादी कैले बनते कैसे? अरे देखो मत कर, गलत काम बाटे। कहता नहीं चुप रही, मुंह बंद कर ठीक बटे। कौन ड्राइवर गाड़ी रुक जा। का कर हम जन कहते नहीं जन मान जाई ना तो हम छोड़ देम गोली ठीक बा। देखा जान से मत मार, हम बहुत तरह से प्यार कर रहे हैं। हम शादी भी कैले बन तारा से ना। छोड़ दो हमारे। कहता नहीं मुंह बंद कर एकदम, एक शब्द ना तो बोली ठीक बाटे। और एक शब्द बोल दे तो सोच लेम का हाल होई। हां का हो गेले? तो साला प्यार मोहब्बत भी खराब चीज बा। बताओ 12 बजे टाइम दे रहे हो, 1 बजे हम कैसे नहीं रह पाता बा। तू देखना ना हो ना चल जा बैठो, जरा 12 बजे टाइम दे रहे हैं। का हमरो कैसन शादी ब्याह कइला हो तू? अरे बे ओरिजिनल शादी ब्याह रहल भैया। अब बताओ मेरा नु भाग गइल। अरे का करबाज के जुग जमाना निकत नर्वस भेल 17 को पर प्यार करते से मर्द हम का जनतर नहीं। तार गाड़ी मर्द कइलर नहीं भैया। आ केतना खर्चा कर मेरी शादी में खिलवाड़ शादी रहल हो। ए क्या कैसन कहां शादी कइला केना मेरा हम ना जननी को खेला कर बिया बुझा गइल। मर्द शादी में ओरिजिनल भइल रहा, इतर भइल शादी। ठीक ज्यादा भाई तो अपन पैसा ले चिंता काहे कइल बा? हमारा शादी ब्याह के बारे में तू मत फंसिए भैया, मत चिंता करिए।